बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मेरा जो आज का बहुत ही इंतहाई ज़रूरी जो पैगाम है वो बिस्प के फील्ड ऑफिसर्स के लिए और उसके अलावा जो हमारे डाटा एंट्री ऑपरेटर्स हैं जो हमारे डायनामिक रजिस्ट्री में काम कर रहे हैं, एनसीएचडी के जो लोग हैं और जो हमारे कंप्लायंस मॉनिटर या अशर सुपरवाइजर्स डायनामिक रजिस्ट्री के प्रोसेस में इन्वॉल्व हैं, उनके लिए ये आज का मैसेज है। ये इंतहाई ज़रूरी मैसेज है। मैंने इसलिए ज़रूरी समझा कि मैं ख़ुद आप लोगों से बात करूं, क्योंकि हमें फील्ड से कुछ इश्यूज़ आ रहे थे और हमें लग रहा था कि शायद कोई कम्युनिकेशन गैप है हेडक्वार्टर और फील्ड ऑफिसर्स के दरमियान, जिसको ख़त्म करना ज़रूरी है। तो जो मेरा मैसेज है वो बेसिकली दो चीज़ों के ऊपर है। पहली बात ये है कि आपको पता है कि हमने पिछले कोई 3 या 4 दिनों से जो डायनामिक रजिस्ट्रेशन का प्रोसेस है उसमें बायोमेट्रिक वेरिफिकेशन को जो है वो इन्वॉल्व किया है। बायोमेट्रिक वेरिफिकेशन की और ये हमारे प्लान का हिस्सा था, ये कोई सडन चीज़ नहीं हुई। डायनामिक रजिस्ट्री को बायोमेट्रिक इनेबल करने का जो सबसे बुनियादी मकसद था वो ये था कि हम जो लोग इस सर्वे में पार्टिसिपेट करना चाहते हैं, विलिंग हैं अपना सर्वे कराने के लिए, उन्हीं का सर्वे करें और उसके लिए फ़िज़िकल वेरिफिकेशन के लिए हमें बायोमेट्रिक वेरिफिकेशन बहुत ज़रूरी है। इसमें कुछ लोगों की रिजेक्शन भी आ रही होगी। उम्मीद है कि अपना कम रिजेक्शन है, हमारा भी एनालिसिस है कि 90% से ज़्यादा लोगों की जो प्रोसेसिंग है वो हो रही है। 10-1% लोगों के मसाइल आ रहे हैं जो कि ओल्ड एज ख़वातीन हैं या इम्प्यूटेड थम्स के साथ कोई मेल या फीमेल्स आ रही हैं, तो उनको ये मसाइल का सामना होगा। उसके इदराक के लिए भी, उसको हल करने के लिए भी हम काम कर रहे हैं कि जो इम्प्यूटेड थम्स के लोग हैं उनको हम कैसे जो है वो प्रोसेस करें। जो आप अपने तौर पे कर सकते हैं वो ये कर सकते हैं, क्योंकि आपको पता है कि ये हाउस होल्ड बेस्ड सर्वे है, ये किसी इंडिविजुअल का सर्वे नहीं है और इसमें घर का कोई भी फ़र्द, हाउस होल्ड का कोई भी फ़र्द जो है वो अपना सर्वे करा सकता है। इसमें कोई ज़रूरी नहीं है कि जो सिर्फ खातून है वही सर्वे कराए या ओल्ड एज खातून है वही सर्वे करवाए, तो घर का कोई फ़र्द भी सर्वे करवा सकता है। तो आप इस रिजेक्शन रेट को कम करने का जो सबसे बड़ा ज़रिया है वो आपकी कम्युनिकेशन है, और उस कम्युनिकेशन में आप इंश्योर करें कि अगर बुज़ुर्ग ख़वातीन आ रही हैं या आप मोबलाइज़ कर रहे हैं लोगों को, तो ये वाज़िया मैसेज दें कि घराने में जो यंग अफराद है, चाहे वो बेटा है, बेटी है, बहू है या कोई भी घर का जो अफराद है, भाई है या उस खातून का हस्बैंड है, वो अगर यंग है, तो वो लोग जो है वो इस फेज़ में सर्वे के लिए आए, ताकि यंग लोगों की जो प्रोबेबिलिटी है बायोमेट्रिक वेरिफिकेशन की वो ज़्यादा होती है। अगर घर में कोई यंग बंदा अवेलेबल नहीं है, कम उम्र अवेलेबल नहीं है, तो फिर हमारे पास मजबूरी है, हमें जो है ओल्ड एज ख़वातीन या मर्द का भी सर्वे करना पड़ेगा। तो मेरा ये वाज़िया मैसेज है, मेरा वाज़िया पैगाम है आपके लिए कि आप जब मोबिलाइजेशन करें या जब लोग आपके पास आए, तो आप उनको ये मैसेज दें और उनको ये बताएं कि जी जो बुज़ुर्ग ख़वातीन हैं या मर्द हैं उनका भी डाटा कैप्चर हो जाएगा उनके घर के किसी भी और फ़र्द की मदद से। तो ज़रूरी नहीं है कि वही ओल्ड एज खातून आए। तो ये मेरा पहला मैसेज है जो आपने इफ़ेक्टिवली कम्युनिकेशन करनी है। दूसरा जो इम्पोर्टेंट मैसेज है वो ये है कि और सबको जब ट्रेनिंग हमने की, ये हमने बारहा ये बताया कि जो हमारे बिस्प के इस वक्त बेनिफिशरीज़ हैं उनका भी सर्वे होना है और जो बेनिफिशरीज़ नहीं है उनका भी सर्वे होना है। अब कुछ एरियाज़ में जहाँ पे हमने अभी रिसेंटली देखा कि मोबिलाइजेशन कम है, वहाँ पे हमने जो बिस्प के एग्जिस्टिंग बेनिफिशरीज़ हैं उनको भी मैसेजेस भेजे और उनको ये मैसेज हमने भेजे कि आप अपने सर्वे के लिए आए हैं। बहुत सारे लोग फील्ड में इस चीज़ को कंफ्यूज कर रहे हैं कि जी अभी तो इनको 1 साल हुआ है तो इनका सर्वे होना है। देखें, उनकी एलिजिबिलिटी से आपने काउंट नहीं करना, उनके सर्वे की डेट से हम काउंट करते हैं। और दूसरी बात ये है कि जब उनको एक SMS आ गया है तो हेडक्वार्टर ने कोई पॉलिसी बनाई होगी, उसके ऊपर कोई फैसला किया होगा। तो जब उनके पास SMS आ गया है तो आप फील्ड वालों का काम है उसको इंश्योर करना कि वो स्मूथली एक्सिक्यूट हो, उसके ऊपर क्वेश्चन करना। बहुत सारी जगहों पे में ये कंप्लेंट आई कि उन्होंने वापस कर दिए लोगों को, उनका सर्वे नहीं किया, तो ये बिल्कुल जो है वो मुनासिब बात नहीं है। तो मेरा मैसेज करने का मकसद भी यही है, आप सबको बताने का, इस वीडियो पैगाम का मकसद भी यही है कि आप सबको मैं बता दूँ कि जितने भी बिस बेनिफिशरीज़ हैं आज से लेके 30 जून तक हमने फेजेस में सबको करना है। अभी हमने जिन लोगों को मोबिलाइज़ किया उनको हमने 31 दिसंबर तक करना है, फिर हम अगला बैच प्रोसेस करेंगे जब ये क्राउड मैनेज हो जाएगा,
جن کو ہم فروری کی ڈیٹ دیں گے، پھر ہم اپریل کی ڈیٹ دیں گے، پھر جون کی. تو اس طریقے سے ہم 9.3 ملین جو ہمارے ایگزسٹنگ بینیفیشریز ہیں ان کو کور کریں گے. اور اس کے ساتھ ساتھ جو نان بینیفیشریز ہیں جو کہ پہلے روٹین میں آ رہے ہیں وہ بھی پروسیس ہوتے رہیں گے. تو ہم جو لوڈ مینجمنٹ ہے یا میسیجز ہیں وہ اس طریقے سے کر رہے ہیں کہ جو بینیفیشریز نہیں ہیں اور جو بینیفیشریز ہیں وہ دونوں مکس اینڈ میچ جو ہے وہ سروے پہ کوئی پروسیس میں شامل ہوتے رہیں. اس سارے پروسیس کو ہم نے 30 جون تک کمپلیٹ کرنا ہے. آپ سے گزارش یہ ہے کہ جہاں پہ بھی آپ کے پاس، چاہے ان کے پاس میسیجز آ رہے ہیں یا میسیجز نہیں آ رہے، آپ کو اگر پتہ ہے کہ وہ بینیفیشریز ہیں اور ان کو ری سرٹیفکیشن پروسیس میں شامل ہونا ہے تو آپ ان کو ضرور سروے ان کا کروائیں. ابھی آپ کو پتہ ہے کہ نیکسٹ ویک ٹرانچ بھی شروع ہونے والی ہے. میری آپ سب سے، کیونکہ آپ نے ٹرانچ کی مانیٹرنگ بھی کرنی ہے، خواتین نے ٹرانچ کے لیے آنا بھی ہے، تو آپ پہلے سے موبلائز کریں ان کو کہ وہ اپنے بے فارم نمبرز اور ساری چیزیں ساتھ لے کے آئیں تاکہ جب وہ ٹرانچ لینے آئیں تو ساتھ اپنا سروے بھی کروا لیں. تو اس طریقے سے آپ، ایک تو یہ ہے کہ موبلائزیشن ایک آٹومیٹڈ موبلائزیشن ہو جائے گی، اور آپ ایک آدھ ڈیسک جو ہے وہ وہاں پہ NCHD کی مدد سے یا اگر DOs نادرا کے جو ہے وہ مانتے ہیں تو ان کی مدد سے آپ پاز ایجنٹس کی ڈسپرسمنٹ کی پلیس کے اوپر بھی سروے کر سکتے ہیں تاکہ ہم یہ اس کمیونٹی کو بھی کور کر سکیں. تو یہ دوسرا میرا امپورٹنٹ آپ تک پیغام ہے. اور مجھے کوئی اب کمپلین نہیں آنی چاہیے فیلڈ آفیسر سے کہ جی لوگوں کا جو بینیفیشریز ہے خاص کر ان کو ریجیکشن کی جا رہی ہے اور ان کا سروے نہیں کیا جا رہا. آپ ایک اسکیل کے اوپر لوگوں کو موبلائز کریں. تیسری اور آخری بات، ٹائمر کے اوپر اکثر ہمیں میسیج آتے ہیں کہ جی ٹائمر کی وجہ سے ہماری پرفارمنس، دیکھیں کوالٹی از آلسو امپورٹنٹ اینڈ ایکولی امپورٹنٹ کوانٹٹی کے ساتھ. اور ٹائمر جو ہے وہ جو لگایا گیا ہے وہ اس وجہ سے انٹروڈیوس کرایا گیا تاکہ کوالٹی بھی ہو. لوگ یہ تو نہیں ہے کہ اگر ہم نے صرف 63 کویشچنس کو ٹک ہی کرنا ہے بغیر پراپ کیے ہوئے تو وہ تو پھر ہمیں تو سروے کی ضرورت ہی نہیں، ہم خود ہی اپنا CNSE لیں اور سارے کویشچنس ٹک کر دیں. تو ٹائمر کا مقصد یہ ہے کہ ہم کوالٹی سروے کریں، اور آپ کی ڈیوٹی یہ ہے، ہمارے فیلڈ آفیسر سے میں بات کر رہا ہوں، کہ آپ انشور کریں کہ لوگ پرابنگ کر رہے ہیں، سوال پوچھ رہے ہیں، انڈائریکٹ اور ڈائریکٹ طریقے سے کوشش کر رہے ہیں کہ ان کی جو ایسٹس کی انفارمیشن ہے وہ کمپلیٹ لینے کی کوشش کریں. تو یہ اس کے اوپر جو فیلڈ آفیسرز کا کنسرن ہے، میں بار بار کہہ رہا ہوں کہ اگر 15 منٹ میں ایک سروے ابھی ہو رہا ہے، ٹائمر سے تو 13 منٹ لگتے ہیں، لیکن 15 منٹ بھی کریں تو 1 گھنٹے میں 4 سروے ہونے چاہیے. اور 8 میں سے اگر 1 گھنٹہ ہم بریک نکال دیں تو 7 گھنٹوں میں 28 فارم ہر ڈیٹا انٹری آپریٹر کو، NCHD کے سٹاف کو، SMO کو، یا اگر CMs ہمارے انوالو ہیں تو ان کو یہ سروے کرنے چاہیے. تو یہ میرے 3 میسیجز تھے آپ کے لیے. میں امید کرتا ہوں کہ آپ ان کو لیٹر اینڈ اسپرٹ فالو کریں گے اور پراپرلی جو ہے وہ امپلیمنٹ کریں گے. ہمارا چیلنج یہ ہے کہ 30 جون 2024 تک ہم نے 20 بینیفیشریز اور نان بینیفیشریز جو اس سروے میں پارٹیسپیٹ کرنا چاہتا ہے اس کے پروسیس کو ہم مکمل کریں تاکہ ہم ری سرٹیفکیشن کے عمل کو پایہ تکمیل تک پہنچا سکیں. آپ کا بہت بہت شکریہ.